जर मग किसका? मंडप वाजवायला सर। हा। आखो गणपतीला लिहिलं नाही समज झाली। आपणो रथ कथो थवा रथ। ओ 108 ड्रायव्हर। आपणो रथ कथो थवी दे। तू तो घोडाला गाठणार बा। बराबर से। ड्रायव्हर साहेब काय? किछो ऊंचे जाय रो मनो रिक्षो। देख, काय उचलत नाही। सगा साई साहेब ना, तो बठाई जाय बरोबर। जे सगा साई होय ना, ती डब्बामा बठीन पोचाडी दिया तुमला। ती आमनो रथनी डब्बामा। एक नंबर सेंट मार। आजू आजू गाम फेकी है ना, तिनी करताना तो पूरो गाडो भरलो असलो। पूरा गाडा भरले सर आपणा। पप्पा। पप्पा। ओ बेटा। बामण्यो येलो। बामण्यो, ए, सरपंच दादा। हा। पोटी गमोर बामण्यो रे, आकडा का ना हातो मोर। ए, पोटी गमोती बामण्यो ये। पूरी रात बिचारे मनी लगीन नी करता बठना सा। खरी गोष्ट बेटा। ये बिसरा ना। हा। मना जीवन टुकडा सा। अपना घर ना से बेटा। इना शिवाय मला भी दुसरा काम धंदो ना। आणि काय? ये देव सा, ये भगवान सा। भगवान सा। पण आज मना तुम बिसरा ना, मना घर ना सा, मला सोडीन जासा ना, तुम डायरेक्ट मनी दिलमा उतरी जात। आज तुम न रात आमू भी काय करो, तुमना हात जोडीन पाय तोडू। अरे बा, काय करो? तुमनी पाय पडू विचार। हा, हात जोडीन पाय पडू। हा। मना बाबू कर्जो काढीन म्हणजे मना लगीन करणं। हा। तुम बिसरा ना, घर ना सा। पण तुमना पाय पडू। मना बाबा कर्जो काढी। काढी रनो रे। तिनी करता मन बाबा कर्जो नील होई जाय इचडी। मला येर कर जाओ बाई और कम से कम 1.5-1.5 लाख रुपया येर करा। 15 वरीस तुमला देखाव ना आहे। तिनी कर जतला तू पंखो बंद कर ना, ठंडी लागी राणी। मला येर करा, मनती करा, निकती करा। निकती करा, कतना भी करा, 5 रुपया, 10 रुपया दे दी, येर करवा। हा। बाई, तुमना हात जोडो, जतला येर करवाना होई ना, जतला येर करा। चालेल। ए, नवरदेव वाटेत मरी जाईल। कोणतं बा? देख, ये तलवार धर। लहान साधा वालो हंडू भाव। हनुमान भाव? हंडू भाव। हा। रथमती उडना काय? यो लहान साधा वाला हंडू भाव। हंडू भाव। मला 51 रुपया येर करणं। मना लगीन मा येनो हंडू भाव, मला पटनो, तुला लगीन मा काही कोणता भी रना, तर मला पत्रिका देवाना, परिवार मा येईल, आणि तुमला का पैसल गाडी मोकलू का? येवा तो। गरीब माणूस ना लगीन मा कोई येर ना करता, तुमना राना फिरी कोई। आपला दिलीप दादा स्वतः ही आहे ना। बोल। आपला तो दादो इरे ना, कारभारी। आपलो जोडीदार। आनंद डेप्युटी सरपंच सा। हा, डेप्युटी सरपंच। आनंद डेप्युटी सरपंच सा, अतला सेवावाला सा, अतला काळजीवाला सा। हा। आपला सोडीन तो जातो भी नाही, आपू भी तिला सोडीन जाता ना। बराबर सर। अतली सेवा करत, अतली सेवा करत ना, आ डेप्युटी सरपंच आज 100 रुपया येर करनो। आपली माय येनी सर।